एगो बात कही। एगो हमार दादा रहलन नु, ओकर सुई वाला घड़ी रहे, इनार में गिर गल, 20 साल बाद निकालल गल नु तो चलते रह। हाँ आ जान तो सो हमार दादा एक बार इनार में पानी भरे गइलन, गरमुड़िए पलट गइल। अच्छा 20 साल बाद निकाल गइलू, ओकर बाद जियते रहल। 21 नाक मार के झूठ बोलता रह। तार दादा पानी में 20 साल तक ले कैसे जियत रहलन? तोर दादा के घरी 20 साल तक पानी में कैसे चलत रहे? केहू आत्मा होई चाबी देत रहे। जान तरह से पार्टनर कोनो आत्मा ना सर हमरे दादा रहलन, जौन तोरा दादा के सुई के उठत रहलन, बुझली? बस तुम केतने भर अब हमारा दादा के सुनो सो। हमार दादा के इतना बड़का लाठी रहे नु कि खारा करे में 500 आदमी लगे। 500? हाँ। और जब खारा हो जाए नु तो पूरा आसमान छू देवे। घटावा? हाँ। और जब बुनी ना बरखे नु तो हमारे दादा धीरे से खोदिया देस नु वह बुनी बरखे लगे। कौन चीज खोदिया? घाटावा के। अच्छा जान तो सो एगो हमरो बात सुनो सो। हमरा मामा हिया, हम मामा हिया हो जा नहीं खे। यही जगह भाई, यही जगह। हाँ तो हम मामा हिया नु एगो गाछी बा, इच्छाधारी गाछी। दिन में नु ओकर पाता पाता रहेला, आ रात के नु चौपल बन जाला, चौपल। आ उजवा के लोग चौपल ना किनेला सर, जेकरा मन करेला जाके पता ही तुर लेला, यानी चौपल तुर लेला पहने लागेला। तो 4-5 गो पत्ता तुर के हमरा के देना तो हमार चौपट टूट गइल बा। देख भाई ऊ तो तोरा नहीं खे मिल सकत, जान तरी काहे? सुन बताओ तारी। हां बतावा। देखो हमरा मामा हिया, हमरा मामा हिया नु एगो बहुत बड़का डाइन लिया। डाइन? हाँ। आ जान तरे ऊ इतना शक्तिशाली डाइन हिया नु कि ऊ हमरा मामा के जमीन में से राताराती ऊ गाछी उखाड़ के अपना जमीन में लगा ले लिया। अब ऊ पतई तूर के माने के चौपालवा तूर के अमेरिका में सेलिंग करेले। अमेरिका में? हाँ। आ सुनो सो हमरा मामा हिया तो चौपल के गाछी बा, लेकिन एक बात बताओ सो, कौनो के मामा हिया आ चाहे कौनो के मौसी हिया काछा के गाछी होके न तो 1-2 जोड़ा दिवा दो सर। हमर काछा फट गइल बा, बड़ा दिक्कत होता है। तनी के ढेर सुनेला सब, हमार सुनाओ। हमरा मौसी है नु कॉल में से पानी ना पेट्रोल फेंकेला, पेट्रोल। वहाँ के लोग इतना अमीर बा नु, इतना गहूं जला तो गाड़िए से जाला। कौन गाड़ी रे? BMW से? बात BMW ऑडी फॉर्च्यूनर आगे तो सब फेल बा। आ देखे के शायद जिला में कहीं को मिलेली सब। इतना महंगा गाड़ी दिया? हाँ बहुत महंगा। कौन गाड़ी है रे? बैलगाड़ी। अरे हां देखा तरह ए साला ढीलहू को एगो पारा हो रहा हो। उहे नु साला उतने ढीला जा जितना अगला लपेट सके। ओ वैसे कितना मजा आवत ढीले में। हां दे द सारा मूड खराब कर दस, मारा सारा बात। No.